भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध सप्तसप्ततितमोऽध्याय। दुर्जय जरासन्ध वध सतस्तरीरे संवाद। श्रीशुक उवाच सुख बोलन्ति शुद्ध मने इंद्रप्रस्थरे कदिने। सभार मध्ये धर्मसुत संगते घेने चारि भ्रात। सुसाधु ब्रह्म ऋषि जन ब्राह्मण आदि चारि वर्ण। वृद्धे अछन्ति पूजा भाव स्वज्ञाति संबंधी बांधव। एहांकु करि सावधान चाहिण कृष्णर बदन। सभारे जोड़िबेनि कर कृष्णंकु बोले नृपवर। भोदेव शुण सावधाने जे राजसूयर विधाने। तोर विभूति देवगण पवित्र परम कारण। ताहांकु तोर पादगते पूजिबी महायज्ञ मते। एणु मोहर मन खेद करतु ए यज्ञ संपाद। तोर चरण विरते जे प्राणी चिंते शुद्ध चित्ते। निश्चल चित्ते करी ध्यान मुखे गुणन्ति तोर नाम। सेवन्ति उपवास व्रते वेद वचन शास्त्र मते। से तोते करन्ति प्रणाम तू अपवर्गर कारण। हे देव देव नर हरि जे तोर पादे सेवा करी। सेवार फले जेते लाभ उभय लोके अनुभव। ए सभा लोकर सम्मुखे तू एबे देखा प्रत्यक्षे। जे तोते भजे दृढ़ चित्ते जे अबा न भजई तोते। एबेनि लोकंकर गति प्रकाश कर दासरथी। कुरु सृंजय सभा मध्ये ए लोके देखन्तु आनंदे। तुझे निर्गुण ब्रह्मसार मित्र इरि नाही तोर। ए सर्वभूते तोर बास एणु बोलाउ समदृश। स्वसुख अनुभवे पूर्ण सेवके हेउ सुरद्रुम। सेवार अनुरूपे देई एणे तो विपरीत नाही। एमन्ते धर्मसुत बाणी गोविंद सभा मध्ये शुणी। अळप हासे भावग्राही बोलन्ति राजा मुख चाहि। शुण हो शत्रुकर शण ए तोर उत्तम प्रमाण। तोहर पुण्य जस बाणी भले भुवन लोके जाणी। कल्याण बाणी रात्रि अन्ते सुजने सुमरिबे नित्ये। शुण ए यज्ञर महिमा अधिक कि देवा उपमा। ऋषि देवता पितृगण ए पुण्य यज्ञ रे तर्पण। सुहृद आदि जेते जंतु एणे ताहांक सुख हेतु। समरे सर्वनृप जिणी तू बस कर ए धरणी। सर्वसंभार गृहे धर सुखे तू महायज्ञ कर। ए जे तोहर चारि
ଦିଗପାଳଙ୍କ ଅଂଶେ ଜାତ। ମୁହିଁ ଦୁର୍ଜୟ ସୁରାସୁରେ ଭାବେ ଖଟିବି ତପୟରେ। ଏବେ ତୁ ଶୁଣ ମୋ ବଚନ ମୋର ସେବକ ଯେତେ ଜନ। ତାହାଙ୍କୁ ଇହ ପରଲୋକେ ଥୋଇଣ ଥାଇ ନାନା ସୁଖେ। ତେଜସ ଉର୍ଜ ଯଶ ସିରି ନାନା ବିଭୂତି ଆଦି କରି। କେହି ନ ପାରେ ତାଙ୍କୁ ଜିଣି ମୋର ଶରଣ ଯେତେ ପ୍ରାଣୀ। ଦେବେ ନ ପାରନ୍ତି ଯାହାକୁ କି ଭୟ ମନୁଷ୍ୟ ରାଜାକୁ। ଭାବେ କହନ୍ତି ବ୍ୟାସ ସୁତ ଶୁଣ ସୁମନେ ପରୀକ୍ଷିତ। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ବାଣୀ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ମନେ ନୃପମଣି। ଚାରି ଦିଗକୁ ଚାରି ଭାଇ ପେଶିଲେ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ। ତକ୍ଷଣେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ରାଶି ବେଗେ ତାହାଙ୍କ ଦେହେ ପଶି। ଦିଶନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ତେଜ କାନ୍ତି ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରପତି। ଦକ୍ଷିଣ ଦିଗେ ସହଦେବ ତକ୍ଷଣେ ପେଶିଲେ ମାଧବ। ସୃଞ୍ଜୟ ବଳ ସଙ୍ଗେ ଦେଇ ବୋଲନ୍ତି ନକୁଳକୁ ଚାହିଁ। ପଶ୍ଚିମ ଦିଗେ ତୁମ୍ଭେ ଚଳ ସଙ୍ଗେ ଘେନିଣ ମତ୍ସ୍ୟ ବଳ। ଅର୍ଜୁନ ମୁଖ ଚାହିଁ ହରି ବୋଲନ୍ତି କରେ କର ଧରି। ଉତ୍ତର ଦିଗେ ଯାଅ ତୁହି ମୋହର ନିଜ ଭାବ ବହି। କୈକୟ ବଳ ସଙ୍ଗେ ଘେନ ଆନନ୍ଦେ ଚଳ ହେ ଅର୍ଜୁନ। ପୁଣି ଅନାଇ ବୃକୋଦର ବୋଇଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ମଦ୍ର ରାଜନ ବଳ ସଙ୍ଗେ ଭୀମ ତୁ ଚଳ ପୂର୍ବ ଦିଗେ। ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ରାଜାଙ୍କୁ କରି ନିମନ୍ତ୍ରଣ। ବହନ ଆଣ ଚାରି ଭାଇ ଯଜ୍ଞ ସମ୍ଭାର ସଙ୍ଗେ ଲଇ। ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ପରମାଣେ ଗଲେ ସେ ରାଜା ନିମନ୍ତ୍ରଣେ। ରାଜାଙ୍କୁ ବଳେ ଛଳେ ଜିଣି ଧନ ସମ୍ପଦ ବେଗେ ଆଣି। ଧର୍ମ ନନ୍ଦନ ପାଶେ ଦେଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସମୀପେ କହିଲେ। ଭୋନାଥ ଶୁଣି ମା ଗୋବିନ୍ଦ ଘୋର ଦୁର୍ଜୟ ଜରାସନ୍ଧ। ତାହାକୁ ନ ପାରିଲୁ ଜିଣି ଶୁଣି ହସନ୍ତି ଚକ୍ରପାଣି। ରାଜା କରନ୍ତେ ମନେ ଧ୍ୟାନ ତକ୍ଷଣେ ଜାଣି ଭଗବାନ। ଉଦ୍ଧବ ବାକ୍ୟ ସୁମରଣ କରି ଉଠିଲେ ନାରାୟଣ। ଭୀମ ଅର୍ଜୁନ ତୁଲେ ହରି ତକ୍ଷଣେ ବିପ୍ର ରୂପ ଧରି। ମିଳିଲେ ଯାଇ ଗିରିବରେ ଦୁର୍ଗମ ଜରାସନ୍ଧପୁରେ। ଅତିଥି ବେଶେ ତାର ଦ୍ୱାରେ ମିଳିଲେ ଭିକ୍ଷୁକ ବେଭାରେ। ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ଭିକ୍ଷୁ ପୂଜା ବ୍ରାହ୍ମଣ୍ୟ ଜରାସନ୍ଧ ରାଜା। ତାର ସମୀପେ ଭଗବାନ ସୁସ୍ୱରେ କଲେ ସାମଗାନ। କ୍ଷତ୍ରିୟ କୁଳେ ଜାତ ହୋଇ ଛଦ୍ମେ ବ୍ରାହ୍ମଣ ରୂପ ବହି। କୃଷ୍ଣର ବେଦ ନାଦ ଶୁଣି ଚକିତ ହୋଇ ନୃପମଣି। ମନେ ବିଚାରେ ଜରାସୁର ଏତ ପୂର୍ବ ବିପ୍ରବର।
मिलिले महर नगरे कि समुदेव इए हारे। आज जीवन मोर धन्य उत्तम विप्रे देवी दान। एमन्ते मने विचारिला कृष्णर निकटे मिलिला। तार बदन चाहि हरि कहन्ति अंजलि प्रसारी। श्री भगवान वाच शुण धार्मिक नृपवर अनेक दूरे आंभ घर। तोर महिमा शुणी कर्णे आंभे अइलु पथ श्रमे। तोर कुशल हेउ सुखे जाहा मागिबु आंभे मुखे। संतोष देबु नृपवर ए धर्मे विलंब न कर। तू पुण्यवंत शिरोमणि आंभे अइलु जस शुणी। संसार दुखर कारण तितिक्षु बोलांति जे जन। तार देय किछि नाही दुर्लभ मागिले से देई। असाधु बुद्धि जेते नर किबा कार्य ताहांकर। जानी न जानी सुख लाभे कर्म करन्ति पशु भावे। विपाके फल विपरीत बोलन्ति प्रभु गोपीनाथ। बदान्य देहि जे बोलाई अदेय वस्तु तार नाही। प्राणी कहिते सर्व देई ताहाकु बोली पुण्य देहि। समदरसी चित्त जार मित्र इरि नाही तार। जे प्राणी अनित्य शरीरे निर्मल जस ए संसारे। पुण्य पुरुषे जहा गाई ताहा न संचे देह बही। निष्फल ताहार जीवन निंदा करन्ति सर्वजन। ता सुख नाही बेनी लोके जीवन बहे दुख शोके। पुण्य पुरुष पूर्व काले थिले जे ए मही मंडले। जे हरिश्चंद्र महीपति जे रंती देव उन्मवृत्ति। शिवी नृपति भाग्यवंत बळी जे विरोचन सुत। व्याध कपोत आदि जेते अध्रुव देहे ध्रुव पथे। गमिले पुण्य फले सुखे जस रहिला तीने लोके। श्री शुक उवाच एमन्ते कृष्ण वाक्य शुणी विप्रंकु चाहे नृपमणि। सोर आकृति परिमाणे हस्त कर्कश धनुर्गुणे। देखि करई विचारण निश्चय नुहन्ति ब्राह्मण। पूर्वे हांको अछि देखि एमंत मने उपलखी। पुणी विचारे शुद्ध चित्ते
ଅତିଥି ଲଙ୍ଘି ବିକେ ମନ୍ତେ ବ୍ରାହ୍ମଣ ରୂପେ ହୋଇଛନ ଯେବେ କ୍ଷତ୍ରିୟ ମାଗେ ଦାନ ଏହାକୁ ନାହିଁ ମୋର ଭ୍ରାନ୍ତି ମୋହର ଦ୍ୱାରେ ଏ ଅତିଥି ଏହାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ଦାନ ଯେବେ ମାଗିବେ ମୋ ଜୀବନ ବଳି ରାଜାର ଯଜ୍ଞ କାଳେ ବିଷ୍ଣୁ ମିଳିଲେ ବିପ୍ର ଛଳେ ତିନି ଚରଣେ ମହି ଦେଲା ତା ଯଶ ସଂସାରେ ରହିଲା ବିଷ୍ଣୁ ନାସିଲେ ତାର ଦୁଃଖ ଭୁଞ୍ଜେ ଅଛିଦ୍ର ନିତ୍ୟ ସୁଖ ମନ୍ତ୍ରୀ ବଚନ ନ ଶୁଣିଲା ଯେଣୁ ତା ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲା କ୍ଷତ୍ରିୟ କୂଳେ ଜାତ ହୋଇ ବ୍ରାହ୍ମଣ ହିତେ ଯେ ନ ରହି ଧନ ଜୀବନ ଧିକ ତାର ନିର୍ମଳ ଯଶ ନାହିଁ ତାର ଏମନ୍ତେ କରି ଅନୁମାନ ବିପ୍ରଙ୍କୁ ବୋଲଇ ବଚନ ଭୋ ବିପ୍ରବରେ ମାଗ ଦାନ ଦେବ ହିଁ ସତ୍ୟ ମୋ ବଚନ ଏ ଧର୍ମେ ବିଳମ୍ବନ କର ମାଗିଲେ ଦେବି ଆଜ ଶିର ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁଣି ତାହାର ସତ୍ୟବାଣୀ ହସି ବୋଲନ୍ତି ଚକ୍ରପାଣି ତୁ ପୁଣ୍ୟ ଯଶ ନୃପମଣି ଆମ୍ଭେ ତୋହର ଯଶ ଶୁଣି ଅଇଲୁ ଦୁଃଖେ ଦୂର ପଥ ଯେଣୁ ତୁ ପୁରୁଷ ମହତ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଦିଅ ଯୁଦ୍ଧ ଦାନ ଅନ୍ୟଥା ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଅନ୍ୟ ସମରେ ନାହିଁ ସଧ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଦିଅ ବାହୁ ଯୁଦ୍ଧ ଯେବେ ତ ଇଷ୍ଟ ଧର୍ମ ସତ୍ୟ ଆମ୍ଭେ କହିବୁ ଶୁଣ ତତ୍ତ୍ୱ କ୍ଷତ୍ରିୟ ଜନ୍ମ ଆମ୍ଭେ ତିନି ଏବେ ତୁ ନ ପାରିଲୁ ଚିହ୍ନି ତା ଶୁଣି ଚକିତ ରାଜନ ଚାହିଁ କରଇ ଅନୁମାନ କିଏ ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ମନୁଷ୍ୟ ରାକ୍ଷସ କିନର ବ୍ରାହ୍ମଣ କାହିଁ ଏତେ ତେଜ କର୍କଶ ଧନୁର୍ଗୁଣେ ଭୁଜ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷତ୍ରିୟ ତିନି ରୂପ ପୁଣି କହନ୍ତି ପଦ୍ମମୁଖ ଶୁଣ ନୃପତି ଶିରୋମଣି ଆମ୍ଭଙ୍କୁ ନ ପାରିଲୁ ଚିହ୍ନି ଦେଖ ଏ ବୀର ବୃକୋଦର ବାମେଟି ଅର୍ଜୁନ ଏହାର ଏହାଙ୍କ ମାତୁଳର ସୁତ ମୁଁ କୃଷ୍ଣ ବସୁଦେବ ସୁତ ମୁଁ ତୋର ରିପୁ ମହାବଳ ଜିଣିଲି ସପ୍ତଦଶ ବେଳ ବେଳେ ଜିଣିଲୁ ମୋତେ ତୁହି ତା ଶୁଣି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଉଚ୍ଚେ ହସିଲା ଜରାସନ୍ଧ ବୋଲଇ ତୁ ଯେ ବଡ଼ ମନ୍ଦ
कोपे बोलई कृष्णे चाही सत्य जे करी अछि मोहि संग्राम मोहर उचित तू पुणी समरे निसत पलाई गलु मोर भये एबे भंडिलु कूट महे मथुरा छाड़ी जले पसी एबे छलिलु मोते आसी समुद्रे पसिलु शरण तोहर तुले काहीं रण ए जे अर्जुन सखा तोर तुल्य बयस नुहे मोर एहार देहे नाही बळ ए काहीं हेब मोर तुल ए मोर तुल्य बळी भीम ए जाने बाहु युद्ध धर्म ए मंत बोली कोप भरे बेगे मिलिला निज पुरे बुलाई बेनी गदा हस्ते मिलिला कृष्णर ग्रते गदाए भीम हस्ते देला समर कर तू बोइला आपणे गदा हस्ते धरी रणे पशिला गसरी संग्रामे भीम जरासंध सुने देखंती देव वृंद एमंते निज बळ आंची गदा समरे पंछा पंछी रणे दुर्मद बेनी वीर घुराई करंती प्रहार शबद जेन्हे घड़घड़ी शुभई बेनी देहे पड़ी बाम दक्षिणे गदा चाली कोपे पीटंती भुज तली समरे मत गज प्राये गदा पीटंती बेनी देहे वज्र शबदे दिग पुरे मागध भीमर समरे एमंते बेनी गदा तोली अन्यान्ये प्रहारंती बळी पीटंती भुज जुगे बेगे गदाए भाजी तांक अंगे कटी जघन उर कंधे वज्र शबद घोर नादे भाजी पड़िले गदा तले हस्ती की जूझी घेनी डाले सेबेनी गदा जहु गला अनेक कोप उपुजिला मुष्ठी उंचाई महाकोपे प्रहार करंती सम्मुखे शुभई वज्र घड़घड़ी पुण प्रहारंती चापड़ी एमंते बढ़िला संग्राम दईबे बेनी वीरे सम निरते समर बढ़िला शपथ 20 दिन गला एमंते रजनी प्रवेश
कृष्ण जे थिले भीम पास कृष्ण बदन भीम चाही कहिला अंगुली देखाई एहाकु न पारिबी मोहि उपाय थिले कह तुही भीम बचने नारायण चिंतिले जरार मरण जरा राक्षसी जन्म काले संधान कला बेनी फाळे बोइला हुआ तू अक्षय जे जानी पारे उपाय तोरे चिरी बेनी फाळे खंडे उड़ीब अंतराळे खंडे पड़ीब सिंधु जले दहिब बड़ बाओनळे तेबे से तोहर मरण ए कथा जानी नारायण भीम शरीरे नरहरि विजय निज तेज भरी जरार मरण उपाय तृण उपाड़ी देवराय भीमे देखाई नरहरि चिरिले बेनी फाळ करी तक्षणे चाही वृकोदर शबद कला महाघोर उताने पड़िथिला भीम देहे बसिला गरुतम जराकू पकाइला तळे तक्षणे उठी महाबळे विष्णुर तेजे घोर नाद करी धइला बेनी पाद आकर्षी पादे पाद माड़ी ऊपर पाद हस्ते ताड़ी देखंती प्रभु दामोदर बेगे फाटिला मळ द्वार हुंकार नादे महाबळ तक्षणे कला बेनी फाळ देवे ता देखंती प्रत्यक्षे खंडे फिंगिला अंतरिक्षे आर खंडक भूमि गते पड़िला कृष्णर ग्रते गज जेसने वृक्ष डाल लीलाए करे बेनी फाळ एकई चरण वृषण जघन कोटि पुष्ट स्तन एकई भुजंस धरी जेने करते सिर चिरी एकई नासा पुट करना चक्षु कपोल देखी जना शुभई हाहाकार बाणी भीम उठिला ताहा शुणी जरासंधर पाद धरी बुलाई अंतराळ करी बड़ बानळे पकाइला एमंते शत्रु क्षय गला तक्षणे पार्थ जगन्नाथ
ଧଇଲେ ବୃକୋଦର ହସ୍ତ ଜୟ ଶବଦେ ନରହରି ଭୀମକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି ଜରାସନ୍ଧର ପୁତ୍ର ଆଣି ନୃପ ଆସନେ ଚକ୍ରପାଣି ବସାଇ ନିଜ ଜନ ମଧ୍ୟେ କୃଷ୍ଣ ସଞ୍ଚିଲେ ରାଜପଦେ ବନ୍ଧନେ ଯେତେ ରାଜା ଥିଲେ ତାହାଙ୍କୁ କୃଷ୍ଣ ସୁମରିଲେ ପର୍ବତ ଦ୍ରୋଣୀ ମଧ୍ୟ ଗତେ ଗୋବିନ୍ଦ ବିଜେ ପାଦ ଗତେ ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ ଶରଣ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे राजसूययज्ञारम्भे जरासन्धवध नाम सप्तसप्ततितमोऽध्याय। अष्टसप्ततितमोऽध्याय। जेते राजांकु जरासन्ध स्वगृहे करिथिला रोध कृष्ण ताहांकु कले त्राण। 78 ए वर्णन। श्री शुकवाच शुक बोलन्ति राजा शुण रिपु संहारी नारायण गिरि गहने बनमाळी राजा निरोध स्थाने मिली जरा निरोध दुख सही जेते नृपति छन्ति तहि शुण हे अभिमन्यु सुत बेनियुत 800 दिग विजय जरासुर लीलाए जिणी नृपवर बंधन करिअछि बळे सर्व नृपति एक मेळे मलिन वस्त्र परिधान तृषिते सुखिछि बदन क्षुधारे कंपई शरीर बंदी भुवन अंधकार द्वारकु चाहन्ति निरोळी विजय कले बनमाळी पूर्व पर्वतेर बीजेह्ने किरण प्रकाशे गगने शरीर श्याम घन प्राय घापित बसन जन मोहे श्रीवत्स चिन्ह हृदय साजे रत्न मेखला कटी माझे आजानु लंबे चारि कर शंख कमल चक्रधर पद्मर प्राय नेत्र होई रंग नयन विराजई सुंदर श्रीमुख मंडल श्रवणे मकर कुंडल हार किरीट रत्नमये करे कंकण जनमोहे कंठे विराजे रत्नमणि रवि किरण प्राय जिणी हृदय लंबई बनमाळ मोहन मदन गोपाळ देखि सकल नृपमणि अमृत निधि प्राय मणि पीबा प्राय चक्षुद्वारे किय बाली बेजिह्वारे आघ्राण करी नासारंध्रे हृदय भिड़िबे बाहु बंधे एमंत भावे नृपवरे न मिले श्रीकृष्ण पयरे लभिले कृष्ण दर्शन हरिले रोध श्रम मान कर अंजलि सिरे देई बोलंती कृष्ण मुख चाहि राजा नौचु नमस्ते देव देव वर प्रपन्न जन दुख हर अव्यय पुरुष उत्तम शरण जनक जीवन घोर संसार अंधकूपे आंभे भ्रमिलु अति दुखे अनाथ नाथ तो महिमा आंभे न जानु गुण सीमा तोहर गति चक्रधर न जाने शिव वेदवर एणु तु दुर्लभ संसारे शुण कहिबु तो छामुरे
ଏ ଯେ ମାଗଧ ଜରାସନ୍ଧ ଏହାକୁ ନ ବୋଲିବା ମନ୍ଦ। ଏ ତୋର ଅନୁଗ୍ରହେ ହରି ଆମ୍ଭଙ୍କୁ ବଳେ ବନ୍ଦୀ କରି। ଥୋଇଲା ଧରି ଏ ପର୍ବତେ ତୋ ମୁଖ ଦେଖିବାର ଅର୍ଥେ। ଏ ଆମ୍ଭ ରାଜ ଭ୍ରଷ୍ଟ କଲା ଯେଣୁ ତୋହର ଆଜ୍ଞା ଥିଲା। ଯେ ରାଜ ମଦେ ମତ୍ତ ହୋଇ ତାହାର ଶ୍ରେୟ ଲାଭ କାହିଁ। ତୋର ମାୟାରେ ହୋଇ ରତ ମିଥ୍ୟା ସମ୍ପଦ ମଣେ ସତ୍ୟ। ଅଜ୍ଞାନ ମତେ ହୋଇ ଭୋଳ ମୃଗ ତୃଷ୍ଣାକୁ ମଣେ ଜଳ। ନିବିଡ଼ ମାୟାର ବିକାରେ ବସ୍ତୁ ବିଚାରେ ଅବସ୍ତୁରେ। ଆମ୍ଭେ ସକଳେ ପୂର୍ବ ଦେହେ ଶ୍ରୀମଦେ ନଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ମୋହେ। ଏ ଭୂମି ଜିଣିବାର ଆସେ ଘୋର ସଙ୍କଟ ରଣ ତ୍ରାସେ। ଏକ ଆରକେ ରିପୁପଣେ ପ୍ରଜା ନାସିଲୁ ଅକାରଣେ। ଅତି ନିର୍ଦ୍ଦୟ ପଣ କଲୁ ତୋର ମହିମା ପାଶୋରିଲୁ। ନିକଟେ ନ ଦେଖି ମରଣ କୁମତି ବୁଦ୍ଧି ଆଚରଣ। ତୁ ପୁଣି କାଳ ରୂପେ ହରି ବଳେ ନାସିଲୁ ଆମ୍ଭ ଶିରି। ଏ ପୁଣ ତୋର ଅନୁଗ୍ରହ ଆମ୍ଭର ଗଲା କଷ୍ଟ ମୋହ। ଏବେ ସୁମରି ତୋ ଶରଣେ ପଶିଲୁ ଅଭୟ ଚରଣେ। ଏ ମୃଗ ତୃଷ୍ଣା ପ୍ରାୟ ରାଜ ଏଣେ ଆମ୍ଭର ନାହିଁ କାର୍ଯ୍ୟ। ଏ ଛିଦ୍ର ଜଳ ଘଟ ପ୍ରାୟ ନୀତି ପତନ ଏହି କାୟ। ସର୍ବରୋଗର ମୂଳ ଭୂମି ସଦା ଅନିତ୍ୟ ପଥ ଶ୍ରମୀ। ଏଣେ ଆମ୍ଭର ନାହିଁ କାର୍ଯ୍ୟ ଶୁଣିବା ପ୍ରଭୁ ଦେବରାଜ। କର୍ମ କରଣ ଯଜ୍ଞ ମେଳେ କର୍ଣ୍ଣରୋଚନ କ୍ରିୟା ଫଳେ। ଏଣେ ଆମ୍ଭର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ଦିଅ ତୁହି। ତୋ ପାଦ ପଦ୍ମେ ଅବିରତ ନିରତେ ଥିବ ଆମ୍ଭ ଚିତ୍ତ। ତୋର ସ୍ମରଣେ ଆମ୍ଭ ମନ ଦଣ୍ଡେ ନ ଛାଡ଼ୁ ଭଗବାନ। ସଂସାର ଭ୍ରମଣେ ଆମ୍ଭର ବିଚାର ନାହିଁ ଚକ୍ରଧର। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବାସୁଦେବ ହରି ପରମ ଆତ୍ମା ତୁ ମୁରାରି। ପ୍ରଣତ ଜନ କ୍ଲେଶ ହର ନମୋ ଗୋବିନ୍ଦ ଦାମୋଦର। ଏମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ରାଜାଙ୍କ ସ୍ତୁତି ବାକ୍ୟ ଶୁଣି। ଶରଣ୍ୟ କରୁଣା ସାଗର କୋମଳ ବଚନ ଗଭୀର। ରାଜାଙ୍କ ମୁଖ ଚାହିଁ ହସି ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମ ରାଶି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ତୁମ୍ଭର ଚିତ୍ତ ସୁନିଶ୍ଚଳେ ଆଜହୁଁ ମୋ ପାଦ କମଳେ। ହେଉ ବୋଇଲେ ଭଗବାନ ଏ ମୋର ନିଶ୍ଚିତ ବଚନ। ତୁମ୍ଭେ କହିଲ ସତ୍ୟବାଣୀ ମୁହିଁ ସନ୍ତୋଷ ତାହା ଶୁଣି। ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟେ ଥାଇ ମତେ ସମ୍ପଦ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଯେତେ। ଗର୍ବ ଯେ ବହନ୍ତି ମନରେ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ନାଶ ତାହାରେ। ସହସ୍ରାର୍ଜୁନ ନାମେ ରାଜା ନୃପ ନହୁଷ ମହାତେଜା। ଅଙ୍ଗ ନୃପତି ସୁତ ବେଣ ନାରକାସୁର ଦଶାନନ। ଦେବ ଦାନବ କୁଳେ ଜାତ ଥିଲେ ଯେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମତ। ତାହାଙ୍କୁ କଲି ସ୍ଥାନ ଭ୍ରଷ୍ଟ ଯେଣୁ ହୋଇଲେ ବୁଦ୍ଧି ନଷ୍ଟ। ତୁମ୍ଭେ ସକଳେ ଏହା ଜାଣି ଏ ଦେହ ମିଥ୍ୟା ପ୍ରାୟ ମଣି। ଯଜ୍ଞେ ପୂଜିଲ ମୋ ଚରଣ ପାଳିବ ନିଜ ପ୍ରଜାଗଣ। ଧର୍ମ ସେବନ ରାତ୍ର ଦିନେ ନିଜ ସନ୍ତତି ସାବଧାନେ। ଦୁର୍ଗତି ବିଭବ ବିମୁଖେ ଜନ୍ମ ସଞ୍ଚିତ ଦୁଃଖ ସୁଖେ। କର୍ମ କଷଣ ହାନି ଲାଭ
गत आगते समभाव एते गहने तुम्भे थाई मोर चरणे चित्त देई माया संसारे जेते भ्रम करन्ते नहु तुम्भ श्रम ए देह आदि मोह जेते न लागू तुम्भ शुद्ध चित्ते निरते हेउ आत्मज्ञान निश्चल चित्ते मोर ध्यान पवित्र होई ब्रह्म पथे पशिब मोर देहे अन्ते। श्री शुक उवाच कहन्ति व्यासंकर सुत एबे हो शुण परीक्षित भकत बंधु भगवान राजांकु कही दिव्य ज्ञान ताहांक अभिषेक अर्थे नारी पुरुष सते सते मार्जना करी सर्वराजा गोविंद कराइले पूजा जरासंधर पुत्र हस्ते भावे गोविंद अनुमते पूजा उचिते अलंकार पुष्प चंदन वस्त्र सार रत्न मुकुट शिरे खंजी उत्तम अन्न जल भुंजी नाना प्रकारे राजभोग तांबूल आदि नाना द्रव्य कर्णे कुंडल आदि करी हार केयूर हृदय भरी किबा उपमा देवी मुहि वेदना दुख पार होई बरसा काल अन्ते जेन्हे ग्रह विराजन्ति गगने बसाई रत्नमय जाने गोविंद कोमल वचने बोइले निज पुरे जीव यज्ञर आरंभे आसीब एमन्ते कृष्णर प्रसादे राजाए चलिले आनंदे कृष्णर पादे देई मन गले से जे जाहा भुवन कृष्ण महिमा निज पुरे कहिले प्रजांक आगरे गोविंद आज्ञा घेनि सिरे सुखे रहिले निज पुरे एमन्ते जरासंध मारी भीम अर्जुन तुले हरि जरानंदन सहदेव आनंदे पुरीला माधव कृष्णंकु मागी अनुजान मिलिला आपणा भुवन भीम अर्जुन वनमाळी इंद्रप्रस्थरे जाई मिली शंख बजान्ते भगवान हरस करी बंधुजन खळमानंक मुखे दुख हेळे निवेशी पद्ममुख इंद्रप्रस्थरे राजागण शुणिले मागध मरण निश्चिन्ते धर्म सुत कार्य सुखे संचिले देवराज हरसे धर्मर कुमार संगते घेनी सहोदर बंधु बांधव प्रजाजन कृष्णंकु कले भावे मान्य भीम अर्जुन नारायण बंदिले युधिष्ठिर चरण जेमन्ते जरा नाश गला संदेश कही नंद बला बसिले धर्म सुत पासे शुणी नृपति मन तोसे पुलक कले रोम राजी बाक्य न स्फुरे
चक्षु बुझी से हरि चरण पंकज नमहि जगन्नाथ द्विज। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे वन्दिराजमोक्षणं नाम 8सप्ततितमोऽध्यायः।